जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त हमन आ गे हन अभी छत म, सो गे रहेन मैं अउ चिंटू, है ना चिंटू? त चिंटू उठिस त महूँ उठ गे हंव, अउ हमन आ गे हन छत म, अउ चिंटू खाथे मुर्रा। मुर्रा। अउ एती बर हमर साथ आहे जुगरी अउ श्वेता। त श्वेता मोला कहत हे, का कहत हे? भाभी जी छत पर नहीं है, कहत हे। एकर भाई कहत हे, "भाभी जी छत पर नहीं है," ऐसे कहिके। त श्वेता कहत हे, "भाभी जी छत पर हैं," ऐसे कहत हे। मतलब मैं छत म चघे हंव, तेला कहत, "भाभी जी छत पर हैं," ऐसे कहिके। अउ हमन ह सब कपड़ा ले एक जगह दे कर डले हन। अब एला सब ला घरियाबो, ओकर बाद फिर एला लेके नीचे जाबो। हाँ ना बेटा? कहा चिंटू। ए लो, आप लोग भी मुर्रा खा लो, बोल दे बेटा। दे दे मुर्रा। ए लो, बोल दे। नहीं देगा? अब ये खाथे ना। ये संगवारी हो, काकर रोटी बन गे हे। अउ चिंटू ह दुर्गा मन घर ले का खात आथस? दोलो बती। रोवत गावत गे रहिस हे, एकरे बर हे। त एदे एक ठा बन गे हे, दीदी चटनी पीस लिही, ओखर बाद फेर खाबो रोटी ला। बाबू ल बलात हे, नानू ऊपर गे हे घाम तापे ला। अउ अम्मा के वेशभूषा, अउ एखर वेशभूषा। अम्मा के वेशभूषा। ठंडा के वो। कामा गम पानी दो। तो एदे बढ़िया घाम तापत तापत तुहर मामी ह साग भाजी के तैयारी करत हे। कौन करिस पानी ला? तो एदे। हाँ, तो वो अपने आप गैस खत्म हो गया। गैस खत्म हो गया क्या? हैं? तो एदे पत्ता गोभी काटत हे, आलू हे, अउ सेमी हे। सेमी डालबे ना? नहीं डालत, पत्ता गोभी आलू। चल ठीक हे, बनाओ भाई, बनाओ जल्दी। खाना खावांगा भाई, तभी तो मजा आवेगा। त एदे संगवारी हो, महूँ धूप म बइठ गे हंव, आँखी चकचकावत हे मोर, है ना? त हमन बइठ गे हन रोटी खाए बर। अउ ए हरे जिमी कांदा के सब्जी, चिकन कस दिखत होही, लेकिन चिकन नो हे, जिमी कांदा हे, है ना? तब हमू खा लेथन भाई रोटी। शूटिंग करबो ते सब ला खाते खा दिही, त मैं पाहूँ नहीं। जिमी कांदा के संग रोटी खावत हे, वो तो चटनी में ज्यादा अच्छा लगथे मोला। तोला? सब्जी में। त संगवारी हो, नाश्ता पानी तो हो गए, रोटी, मोटा रोटी बना रहे हंव चावल वाले, मतलब रात करके जो भात बच गे रिहिस हे ना, वही म चावल आटा मिला के फिर मोटा रोटी बना रहे हंव। त खा डलेन सब झन, तो नाश्ता कर डलेन मतलब। ओखर बाद मैं करत हंव खाना बनाए के तैयारी। तेती बर मैं ह पत्ता गोभी अउ आलू ला काट लिए हंव। अउ मोर अम्मा अउ दीदी तीने झन बर बनाना हे। पापा अउ तुहर मामा तो नहीं खाए, काहे कि ओमन जाथे बिलासपुर। तो चला मैं बना लेथंव अब सब्जी ला। त पहिली मैं काट लूँ फोरन बर मेथी पत्ती अउ प्याज भाजी ला। अभी ठंडी के दिन हे त मेथी अउ प्याज भाजी के फोरन देथन, त प्याज नहीं काटों मैं ह, बस मेथी पत्ती अउ प्याज भाजी के दहा अउ थोड़ा से जीरा डाल दहूँ। त एदे मोर मेथी कटा गे, अब मैं ह डुबा के रखे रहेंव एदे प्याज भाजी ला, एहू ल मैं काट लेथंव। आज जल्दी जल्दी नहीं करव बनाए म, काहे कि नाश्ता करे हन ना, अउ आज संडे भी हे, त आज के खाना ह आराम से बनही। अब मैं कर लेथंव गैस चालू। एदे गैस सिलेंडर खिसका के ले आए हंव। अब कढ़ैया ल मैं चढ़ा देथंव एमा, गरम होही ओखर बाद डाल दूँ एमा तेल ला। त एदे तुहर मामा ह लेके आहे लिप बाम, काहे कि कुछ सामान लिस हे ना, त चिल्हर नहीं रहिस हे 5 रुपया, त 5 रुपया के ओला लिप बाम दे दिए हे। अउ इसी भी एक ठो मोर पास एक्स्ट्रा हवय, दिखात हंव मैं आप मन ला। अउ एदे एती बर सोफा रखे रहे हंव, त मैं चेंज कर दिया अभी, एती बर रखे हंव, काहे कि कल पोछा झाड़ू करे हंव ना, तेहू डहर ला साफ करे ला रहिस हे, त ओही डहर कर दे हंव, तभी ओही डहर रखा हे। अउ एक ठो लिप बाम, एदे हार्ट वाले लिप बाम, दो ठो लिप बाम हो गए। ये मेर रख देथंव दोनों ला। त एदे चाबी टांग देथंव मेर। त एदे डाल दिए मैं सब्जी मन ला। फोरन पहले डाले हंव, फोरन भुंजा गिस ना, भुंजा गिस ओकर बाद फिर ए मन ला डाल दिए हंव। अभी इतना कन पूरा कढ़ैया भर भर के अइसे दिखत हे, लेकिन जब पक जही ना ओकर बाद थोड़ा सा दिखथे। अब एला मैं ढक देथंव, ढक के पकाहूँ, जब तक मैं टमाटर मन ला काट लेथंव। मस्त धो धा के ना काट लेथंव पहले। त एदे अब मैं टमाटर ला काटत हंव। हंसिया म नहीं काटत हंव, हंसिया म काटत हंव त बैठ के काटे ल पड़थे आराम से। त ए मेर खड़े खड़े मैं ह चाकू से ही काटत हंव। फ्रिज से निकाले तो हल्का ठंडा हवय टमाटर ह, तभी फ्रिज से निकालथव ना, थोड़ा देर में एला पानी में डुबा के रख देथव, तो थोड़ा नॉर्मल हो जाथे। त एदे सब्जी वाले आ रहिस हे, त अम्मा लेहे टमाटर अउ लेहे गे हे आलू भी पूछत रहिस, त बताए हंव। अउ दीदी अउ चिंटू गे रहिस हे छत म धूप तापे, है ना? धूप तापने गया था चिंटू। एखर तो दिन रात मोबाइल बस। त ओदे सब्जी वाले आहे, त अम्मा लेथे सब्जी। चिंटू भी चल दिए बनाना लेके के। आ तोर मामा ओती घूमत हे। ए दे लेके आइस अम्मा आलू, लाल आलू। कामा देबे? सुपौ नहीं है तो। ए दे रखत हे मेर। अउ मैं डाल डरे हंव टमाटर, धनिया, मिर्ची, नमक, हल्दी, सब ला डाल डरे हंव पकही कहिके। त एदे मोर सब्जी बन गे हेवय। अब एमा मैं डाल दूँ हल्का से पानी, एक गिलास डाल दिए हंव, ताकि थोड़ा से वो डपक के चुरही। दाल बनाते त सूखा बनाते, सब्जी ला रसा वाला नहीं बनाते, लेकिन दाल नहीं बनाना है, खाली थोड़ा से रसा वाला बनाहूँ। एती धनिया भी काट के रख देने हंव मैं ह। कौन आया? मोर जीव ला अउ जलाए। चल ले। कैसे गाथे? का बनात हस? कैसे गाथे गाना? पहले गा। गा के बता। गा के बता। नहीं है। गा के बता। अभी कैसे गात गात आत रहिस, कैमरा ल देखिस तो शांत। कैसे, कैसे, कैसे? बताओ, बताओ। कहाँ जाबे आज? कहाँ के टूर है आज के? कहूँ नहीं जाते। जाबे। बिलासपुर नहीं जाबे, हैं? झूठ बोलथस, झूठ बोलथस। एक ठन अउ अभी दिखा, ओ दे। ओके, बाय। पानी गरम कर दो, मैं नहाऊंगा अभी। अरे बाप रे, ऑर्डर, मेरे लिए पानी गरम कर दो, मैं चलो जाओ जल्दी, करो जल्दी। ओती बर डेचकी माढ़े हे, ओ दे पानी ह, ओ दे। गरम हो भी गे हवय, अउ नहात नहीं हे, होशियार घूमत हे। तो एदे मैं डाल दिया धनिया पत्ती ला। अब ये हो गए, अब एला मैं ह बंद कर देथंव। अउ भात बर पूछिया देथंव, कितना बनाहूँ तेला। बंद कर दे। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखिहा। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।